श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। श्री दुर्गा सप्तशती रहस्यत्रयಗಳು। ಓಂ ಶ್ರೀ ಲಲಿತಾ ಮಹಾತ್ರಿಪುರ ಸುಂದರ್ಯೈ ನಮಃ। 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 ಓಂ ನಮಶ್ಚಂಡಿಕಾಯೈ। ಓಂ ನಮಶ್ಚಂಡಿಕಾಯೈ। ಪ್ರಾಧಾನಿಕರಹಸ್ಯಂ ಪ್ರಾಧಾನಿಕರಹಸ್ಯಂ ರಾಜೋವಾಚ ರಾಜೋವಾಚ ಭಗವನ್ನವತಾರಾ ಮೇ ಭಗವನ್ನವತಾರಾ ಮೇ ಚಂಡಿಕಾಯಾಸ್ತ್ವಯೋದಿತಾಃ ಚಂಡಿಕಾಯಾಸ್ತ್ವಯೋದಿತಾಃ ಏತೇಷಾಂ ಪ್ರಕೃತಿಂ ಬ್ರಹ್ಮನ್ ಏತೇಷಾಂ ಪ್ರಕೃತಿಂ ಬ್ರಹ್ಮನ್ ಪ್ರಧಾನಂ ವಕ್ತುಮರ್ಹಸಿ ಪ್ರಧಾನಂ ವಕ್ತುಮರ್ಹಸಿ ಆರಾಧ್ಯಯನ್ಮಯಾ ದೇವ್ಯಾ ಆರಾಧಯನ್ಮಯಾ ದೇವ್ಯಾಃ ಸ್ವರೂಪೈಯೇನ ವೈದ್ವಿಜಾ ಸ್ವರೂಪೈಯೇನ ವೈದ್ವಿಜಾ ವಿಧಿನಾ ಬ್ರೂಹಿ ಸಕಲೈ ವಿಧಿನಾ ಬ್ರೂಹಿ ಸಕಲೈ ಯಥಾವತ್ ಪ್ರಣತಸ್ಯ ಮೇ ಯಥಾವತ್ ಪ್ರಣಸಸ್ಯ ಮೇ ಋಷಿರುವಾಚ ಋಷಿರುವಾಚ ಇದಂ ರಹಸ್ಯಂ ಪರಮಂ ಇದಂ ರಹಸ್ಯಂ ಪರಮಂ ಅನಾಖ್ಯೇಯಂ ಪ್ರಚಕ್ಷ್ಯತೆ ಅನಾಖ್ಯೇಯಂ ಪ್ರಚಕ್ಷ್ಯತೆ ಭಕ್ತೋऽಸೀತಿ ನ ಮೇ ಕಿಂಚಿತ್ ಭಕ್ತೋऽಸೀತಿ ನ ಮೇ ಕಿಂಚಿತ್ ಅವಾಚ್ಯನ್ನರಾಧಿಪ ಅವಾಚ್ಯನ್ನರಾಧಿಪ ಸರ್ವಸ್ಯಾದ್ಯಾ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ಸರ್ವಸ್ಯಾದ್ಯಾ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ತ್ರಿಗುಣಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ತ್ರಿಗುಣಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ಲಕ್ಷ್ಯ ಲಕ್ಷ್ಯ ಸ್ವರೂಪಾ ಸಾ ಲಕ್ಷ್ಯ ಲಕ್ಷ್ಯ ಸ್ವರೂಪಾ ಸಾ ವ್ಯಾಪ್ಯ ಕೃಷ್ಣಂ ವ್ಯವಸ್ಥಿತಾ ವ್ಯಾಪ್ಯ ಕೃಷ್ಣಂ ವ್ಯವಸ್ಥಿತಾ ಮಾತುಲಿಂಗನ್ ಗದಾಖೇಟಂ ಮಾತುಲಿಂಗನ್ ಗದಾಖೇಟಂ ಪಾನಪಾತ್ರಂ ಚ ಬಿಭ್ರತಿ ಪಾನಪಾತ್ರಂ ಚ ಬಿಭ್ರತಿ ನಾಗಲಿಂಗಂ ಚ ಯೋನಿ ಚ ನಾಗಲಿಂಗಂ ಚ ಯೋನಿ ಚ ಬಿಭ್ರತಿ ನೃಪಮೂರ್ಧನಿ ಬಿಭ್ರತಿ ನೃಪಮೂರ್ಧನಿ ತಪ್ತ ಕಾಂಚನ ವರ್ಣಾಭಾ ತಪ್ತ ಕಾಂಚನ ವರ್ಣಾಭಾ ತಪ್ತ
तप्तकाञ्चनभूषणा तप्तकाञ्चनभूषणा शून्यं तदखिलं स्वेन शून्यं तदखिलं स्वेन पूरयामास तेजसा पूरयामास तेजसा शून्यं तदखिलं लोकं शून्यं तदखिलं लोकं विलोक्य परमेश्वरी विलोक्य परमेश्वरी बभाररूपमपरं बभाररूपमपरं तमसा केवलेन हि तमसा केवलेन हि सा भिन्नाञ्जनसङ्काशा सा भिन्नाञ्जनसङ्काशा दंष्ट्राञ्चितवरानना दंष्ट्राञ्चितवरानना विशाललोचना नारी विशाललोचना नारी बभूव तनुमध्यमा बभूव तनुमध्यमा खड्गपात्रशिरः केटै खड्गपात्रशिरः केटै रलङ्कृतचतुर्भुजा रलङ्कृतचतुर्भुजा कबन्धहारं शिरसा कबन्धहारं शिरसा बिभ्राणा हि शिरस्रजम् बिभ्राणा हि शिरस्रजम् तां प्रोवाच महालक्ष्मी तां प्रोवाच महालक्ष्मी तामसीं प्रमदोत्तमाम् तामसीं प्रमदोत्तमां ददामि तव नामानि ददामि तव नामानि यानि कर्माणि तानि ते यानि कर्माणि तानि ते महामाया महाकाली महामाया महाकाली महामारी क्षुधातृषा महामारी क्षुधातृषा निद्रा तृष्णा चैकवीरा निद्रा तृष्णा चैकवीरा कालरात्रिर्दुरत्यया कालरात्रिर्दुरत्यया इमानि तव नामानि इमानि तव नामानि प्रतिपाद्यानि कर्मभिः प्रतिपाद्यानि कर्मभिः येभिः कर्माणि ते ज्ञात्वा येभिः कर्माणि ते ज्ञात्वा योधीते सोऽश्नुते सुखम् योधीते सोऽश्नुते सुखम् तामित्युक्त्वा महालक्ष्मी तामित्युक्त्वा महालक्ष्मी स्वरूपमपरं नृपा स्वरूपमपरं नृपा सत्त्वाख्येनातिशुद्धेन सत्त्वाख्येनातिशुद्धेन गुणेनेन्दुप्रबन्धौ गुणेनेन्दुप्रबन्धदौ अक्षमालाङ्कुशधरा अक्षमालाङ्कुशधरा वीणा पुस्तकधारिणी वीणा पुस्तकधारिणी सा बभूव वरा नारी सा बभूव वरा नारी नामान्यस्यै च सा ददौ नामान्यस्यै च सा ददौ महाविद्या महावाणी महाविद्या महावाणी भारती वाक्सरस्वती भारती वाक्सरस्वती आर्या ब्राह्मी कामधेनुर् आर्या ब्राह्मी कामधेनुर्वेदगर्भा सुरेश्वरी वेदगर्भा सुदेश्वरी अथो वाच महालक्ष्मी अथो वाच महालक्ष्मीर्महाकालीं महाकालीं सरस्वतीं महाकालीं सरस्वती युवान् जनयतां देव्यै युवा
मिथुने स्वानुरूपतः मिथुने स्वानुरूपतः इत्युक्त्वा ते महालक्ष्मी इत्युक्त्वा ते महालक्ष्मी ससर्ज मिथुनं स्वयं ससर्ज मिथुनं स्वयं हिरण्यगर्भौ रुचिरौ हिरण्यगर्भौ रुचिरौ स्त्रीपुंसौ कमलासनौ स्त्रीपुंसौ कमलासनौ ब्रह्मन् विधे विरिञ्चेति ब्रह्मन् विधे विरिञ्चेति धातरित्याह तन्नरम् धातरित्याह तन्नरम् श्रीः पद्मे कमले लक्ष्मी श्रीः पद्मे कमले लक्ष्मी त्याह माता स्त्रियं च ताम् त्याह माता स्त्रियं च ताम् महाकाली भारती च महाकाली भारती च मिथुने सृजतः सः मिथुने सृजतः सः एतयोरपि रूपाणि एतयोरपि रूपाणि नामानि च वदामि ते नामानि च वदामि ते नीलकण्ठं रक्तबाहुं नीलकण्ठं रक्तबाहुं श्वेताङ्गं चन्द्रशेखरम् श्वेताङ्गं चन्द्रशेखरं जनयामास पुरुषं जनयामास पुरुषं महाकालीं सितां स्त्रियं महाकालीं सितां स्त्रियं स रुद्रशङ्करस्थाणुः सरुद्रशङ्करस्थाणुः कपर्दी च त्रिलोचनः कपर्दी च त्रिलोचनः त्रयी विद्या कामधेनुः त्रयी विद्या कामधेनुः शास्त्री भाषा स्वराक्षरा शास्त्री भाषा स्वराक्षरा सरस्वती स्त्रियं गौरीं सरस्वती स्त्रियं गौरीं कृष्णं च पुरुषं नृपा कृष्णं च पुरुषं नृपां जनयामास नामानि जनयामास नामानि तयोरपि वदामि ते तयोरपि वदामि ते विष्णु कृष्णो हृषीकेशो विष्णु कृष्णो हृषीकेशो वासुदेवो जनार्दनः वासुदेवो जनार्दनः उमा गौरी सती चण्डी उमा गौरी सती चण्डी सुन्दरी सुभगा शुभा सुन्दरी सुभगा शुभा ये वै युवतयः सद्यः ये वै युवतयः सद्यः पुरुषत्वं प्रपेदिरे पुरुषत्वं प्रपेदिरे चक्षुष्मन्तोऽनुपश्यन्ति चक्षुष्मन्तोऽनुपश्यन्ति नेतरेतद्विदो जनाः नेतरेतद्विदो जनाः ब्रह्मणे प्रददौ पत्नीं ब्रह्मणे प्रददौ पत्नीं महालक्ष्मी नृपत्रयीं महालक्ष्मी नृपत्रयीं रुद्राय गौरीं वरदां रुद्राय गौरीं वरदां वासुदेवाय च श्रियं वासुदेवाय च श्रियं स्वरया सह सम्भूय स्वरया सह सम्भूय विरिञ्चोण्डमजीजनत् विरिञ्चोण्डमजीजनत् बिभेद भगवान् रुद्र बिभेद भगवान् रुद्र तद्गौर्या सह वीर्यवान् सद्गौर्या सह वीर्यवान् अण्डमध्ये
प्रधानादि अण्डमध्ये प्रधानादि कार्यजातमभून्नृपा कार्यजातमभून्नृपा महाभूतात्मकं सर्वं महाभूतात्मकं सर्वं जगत्स्थावरजङ्गमम् जगत्स्थावरजङ्गमम् पुपोषपालयामास पुपोषपालयामास तल्लक्ष्म्या सह केशवः तल्लक्ष्म्या सह केशवः महालक्ष्मीरेवमजा महालक्ष्मीरेवमजा राजन् सर्वेश्वरेश्वरी राजन् सर्वेश्वरेश्वरी निराकारा च साकारा निराकारा च साकारा सैव नानाभिधानभृत् सैव नानाभिधानभृत् नामान्तरैर्निरूप्यैषा नामान्तरैर्निरूप्येषा नाम्ना नान्येन केनचित् नाम्ना नान्येन केनचित् श्रीमार्कण्डेयपुराणे श्रीमार्कण्डेयपुराणे प्राधानिकरहस्यम् श्रीजगदम्बार्पणमस्तु श्रीजगदम्बार्पणमस्तु वैकृतिकरहस्यम् वैकृतिकरहस्यम् ॐ नमश्चण्डिकायै ॐ नमश्चण्डिकायै ऋषिरुवाच ऋषिरुवाच त्रिगुणा तामसी देवी त्रिगुणा तामसी देवी सात्विकाया त्वयोदिता सात्विकाया त्वयोदिता सा शर्मा चण्डिका दुर्गा सा शर्मा चण्डिका दुर्गा भद्रा भगवतीर्यते भद्रा भगवतीर्यते योगनिद्रा हरेरुक्ता योगनिद्रा हरेरुक्ता महाकाली तमो गुणा महाकाली तमो गुणा मधुकैटभनाशार्थै मधुकैटभनाशार्थै यान्तुष्टावाम्बुजासनः यान्तुष्टावाम्बुजासनः दशवक्त्रा दशभुजा दशवक्त्रा दशभुजा दशपादाञ्जनप्रभा दशपादाञ्जनप्रभा विशालया राजमाना विशालया राजमाना त्रिंशल्लोचनमालया त्रिंशल्लोचनमालया स्फुरद्दशनदंष्ट्रासा स्फुरद्दशनदंष्ट्रासा भीमरूपापि भूमिपा भीमरूपापि भूमिपा रूपसौभाग्यकान्तीनां रूपसौभाग्यकान्तीनां सा प्रतिष्ठा महाश्रियां सा प्रतिष्ठा महाश्रियां खड्गबाणगदाशूल खड्गबाणगदाशूल शङ्खचक्रभुषुण्डिभृत् शङ्खचक्रभुषुण्डिभृत् परिघङ्कारमुखं शीर्षं परिघङ्कारमुखं शीर्षं निश्चोत्य दधौ निश्चोत्य रुधिरं ददौ एषा सा वैष्णवी माया एषा सा वैष्णवी माया महाकाली दुरत्यया महाकाली दुरत्यया आराधिता वशीकुर्यात् आराधिता वशीकुर्यात् पूजा कर्तुश्चराचरम् पूजा कर्तुश्चराचरम्
सर्वदेवशरीरेभ्यो सर्वदेवशरीरेभ्यो याविर्भूतामितप्रभा याविर्भूतामितप्रभा त्रिगुणा सा महालक्ष्मी त्रिगुणा सा महालक्ष्मी साक्षान्महिषमर्दिनी साक्षान्महिषमर्दिनी श्वेतानना नीलभुजा श्वेतानना नीलभुजा सुश्वेतस्तनमण्डला सुश्वेतस्तनमण्डला रक्तमध्या रक्तपादा रक्तमध्या रक्तपादा रक्तजङ्घोरुरुन्मदा रक्तजङ्घोरुरुन्मदा सुचित्रजघना चित्र सुचित्रजघना चित्र माल्याम्बरविभूषणा माल्याम्बरविभूषणा चित्रानुलेपना कान्ति चित्रानुलेपना कान्ति रूपसौभाग्यशालिनी रूपसौभाग्यशालिनी अष्टादशभुजा पूज्या अष्टादशभुजा पूज्या सा सहस्रभुजा सती सा सहस्रभुजा सती आयुधान्यत्र वक्ष्यन्ते आयुधान्यत्र वक्ष्यन्ते दक्षिणाधः करक्रमात् दक्षिणाधः करक्रमात् अक्षमाला च कमलन् अक्षमाला च कमलन् बाणोऽसि कुलिशं गदा बाणोऽसि कुलिशं गदा चक्रं त्रिशूलं परशुः चक्रं त्रिशूलं परशुः शङ्खो घण्टा च पाशकः शङ्खो घण्टा च पाशकः शक्तिर्दण्डश्चर्मचापं शक्तिर्दण्डश्चर्मचापं पानपात्रं कमण्डलुः पानपात्रं कमण्डलुः अलङ्कृतभुजामेभिः अलङ्कृतभुजामेभिः आयुधैः कमलासनाम् आयुधैः कमलासनां सर्वदेवमयीमीशां सर्वदेवमयीमीशां महालक्ष्मीमिमान् नृपा महालक्ष्मीमिमां नृपां पूजयेत् सर्वलोकानां पूजयेत् सर्वलोकानां स देवानां प्रभुर्भवेत् स देवानां प्रभुर्भवेत् गौरी देहात् सममुद्भूता गौरी देहात् समुद्भूता या सत्त्वैकगुणाश्रया या सत्त्वैकगुणाश्रया साक्षात् सरस्वती प्रोक्ता साक्षात् सरस्वती प्रोक्ता शुम्भासुरनिबर्हिणी शुम्भासुरनिबर्हिणी दधौ चाष्टभुजा बाणान् दधौ चाष्टभुजा बाणान् मुसलं शूलचक्रभृत् मुशलं शूलचक्रभृत् शङ्खं घण्टालाङ्गलं च शङ्खं घण्टालाङ्गलं च कार्मुकं वसुधाधिपा कार्मुकं वसुधाधिपा एषा सम्पूजिता भक्त्या एषा सम्पूजिता भक्त्या सर्वज्ञत्वं प्रयच्छति सर्वज्ञत्वं प्रयच्छति निशुम्भमथिनी देवी निशुम्भमतिनी देवी शुम्भासुरनिबर्हिणी शुम्भासुरनिबर्हिणी इत्युक्तानि स्वरूपाणि इत्युक्तानि स्वरूपाणि मूर्तीनां
तव पार्थिवः मूर्तीनां तव पार्थिवः उपासनं जगन्मातुः उपासनं जगन्मातुः पृथगासान्निशामया पृथगासान्निशामया महालक्ष्मीर्यदा पूज्या महालक्ष्मीर्यदा पूज्या महाकाली सरस्वती महाकाली सरस्वती दक्षिणोत्तरयोः पूज्ये दक्षिणोत्तरयोः पूज्ये पृष्ठतो मिथुनत्रयम् पृष्ठतो मिथुनत्रयम् विरिञ्चिस्वरया मध्ये विरिञ्चिस्वरया मध्ये रुद्रो गौर्या च दक्षिणे रुद्रो गौर्या च दक्षिणे वामे लक्ष्म्या कृषिकेशः वामे लक्ष्म्या हृषीकेशः पुरतो देवतात्रयम् पुरतो देवतात्रयम् अष्टादशभुजा मध्ये अष्टादशभुजा मध्ये वामे चास्या दशानना वामे चास्या दशानना दक्षिणेष्टभुजा लक्ष्मीर् दक्षिणेष्टभुजा लक्ष्मीर् महतीति समर्चयेत् महतीति समर्चयेत् अष्टादशभुजा चैषा अष्टादशभुजा शैषा यदा पूज्या नराधिपा यदा पूज्या नराधिपा दशानना चाष्टभुजा दशानना चाष्टभुजा दक्षिणोत्तरयोस्तदा दक्षिणोत्तरयोस्तदा कालमृत्यो च सम्पूज्यो कालमृत्यो च सम्पूज्यो सर्वारिष्टप्रशान्तये सर्वारिष्टप्रशान्तये यदा चाष्टभुजा पूज्या यदा चाष्टभुजा पूज्या शुम्भासुरनिबर्हिणी शुम्भासुरनिबर्हिणी नवास्या शक्तयः पूज्या नवास्या शक्तयः पूज्या तदा रुद्रविनायकौ सदा रुद्रविनायकौ नमो देव्या इति स्तोत्रैः नमो देव्या इति स्तोत्रैः महालक्ष्मीं समर्चयेत् महालक्ष्मीं समर्चयेत् अवतारत्रयार्चायाम् अवतारत्रयार्चायां स्तोत्रमन्त्रास्तदाश्रयाः स्तोत्रमन्त्रस्तदाश्रयाः अष्टादशभुजा चैषा अष्टादशभुजा चैषा पूज्या महिषमर्दिनी पूज्या महिषमर्दिनी महालक्ष्मीर्महाकाली महालक्ष्मीर्महाकाली सैव प्रोक्ता सरस्वती सैव प्रोक्ता सरस्वती ईश्वरी पुण्यपापानाम् ईश्वरी पुण्यपापानां सर्वलोकमहेश्वरी सर्वलोकमहेश्वरी महिषान्तकरी येन महिषान्तकरीयेन पूजिता स जगत्प्रभुः पूजिता स जगत्प्रभुः पूजये जगतान्धात्रीन् पूजये जगतां धात्रीं चण्डिकां भक्तवत्सलां चण्डिकां भक्तवत्सलाम् अर्घ्यादिभिरलङ्कारैर् अर्घ्यादिभिरलङ्कारैः गन्धपुष्पैस्तथोत्तमैः गन्धपुष्पैस्तथोत्तमैः धूपैर्दीपैश्च नैवेद्यैर् धूपैर्दीपैश्च
च नैवेद्यैर् नानाभक्ष्यसमन्वितैः नानाभक्ष्यसमन्वितैः रुधिराक्तेन बलिना रुधिराक्तेन बलिना मांसेन सुरया नृपा मांसेन सुरया नृपा प्रणामाचमनीयेन प्रणामाचमनीयेन चन्दनेन सुगन्धिना चन्दनेन सुगन्धिना सकर्पूरैश्च ताम्बूलैर् सकर्पूरैश्च ताम्बूलैर् भक्तिभावसमन्वितैः भक्तिभावसमन्वितैः वामभागे ग्रतो देव्या वामभागे ग्रतो देव्या छिन्नशीर्षं महासुरम् छिन्नशीर्षं महासुरम् पूजयेन्महिषय्येन पूजयेन्महिषय्येन प्राप्तं सायुज्यमीशया प्राप्तं सायुज्यमीशया दक्षिणे पुरतः सिंहं दक्षिणे पुरतः सिंहं समग्रं धर्ममीश्वरम् समग्रं धर्ममीश्वरम् वाहनं पूजयोद्देव्या वाहनं पूजयेद्देव्या धृतय्येन चराचरम् धृतय्येन चराचरम् ततः कृताञ्जलिर्भूत्वा तथ कृताञ्जलिर्भूत्वा स्तुवीतचरितैरिमैः सुवीतचरितैरिमैः एकेन वा मध्यमेन एकेन वा मध्यमेन नैकेनेतरयोरिह नैकेनेतरयोरिह चरितार्थन्तु न जपेज्ज चरितार्थं तु न जपेज्ज जपं छिद्रमवाप्नुयात् जपं छिद्रमवाप्नुयात् स्तोत्रमन्त्रैस्तु वीतेमाय स्तोत्रमन्त्रैस्तु वेतेमाय यदि वा जगदम्बिकां यदि वा जगदम्बिकां प्रदक्षिणा नमस्कारान् प्रदक्षिणा नमस्कारान् कृत्वा मूर्ध्नि कृताञ्जलिः कृत्वा मूर्ध्नि कृताञ्जलिः क्षमापयोज्जगद्धात्रीं क्षमापयो जगद्धात्रीं मुहुर्मुहुरतीन्द्रितः मुहुर्मुहुरतन्द्रितः प्रतिश्लोकं च जुहुयात् प्रतिश्लोकं च जुहुयात् पायसन्तिलसर्पिषा पायसन्तिलसर्पिषा जुहुयात् स्तोत्रमन्त्रैर्वा जुहुयात् स्तोत्रमन्त्रैर्वा चण्डिकायै शुभं हविः चण्डिकायै शुभं हविः नमो नमः पदैर्देवीं नमो नमः पदैर्देवीं पूजयेत्सु समाहितः पूजयेत्सु समाहितः प्रयतः प्राञ्जलिः प्रह्वः प्रयतः प्राञ्जलिः प्रह्वः प्राणानारोप्य चात्मने प्राणानारोप्य चात्मनि सुचिरं भावयो देवीं सुचिरं भावयेद्देवीं चण्डिकां तन्मयो भवेत् चण्डिकान्तन्मयो भवेत् एवं यः पूजयेद्भक्त्या एवं यः पूजयेद्भक्त्या प्रत्यहं परमेश्वरीं प्रत्यहं परमेश्वरीं भुक्त्वा भोगान् यथा कामन् भुक्त्वा भोगान् यथा कामन् देवी सायुज्यमाप्नुयात् देवी सायुज्यमाप्नुयात्
कुर्यात् यो न पूजयते नित्यं यो न पूजयते नित्यं चण्डिकां भक्तवत्सलां चण्डिकां भक्तवत्सलां भस्मीकृत्यास्य पुण्यानि भस्मीकृत्यास्य पुण्यानि निर्दहेत् परमेश्वरी निर्दहेत् परमेश्वरी तस्मात् पूजय भूपाल तस्मात् पूजय भूपाल सर्वलोकमहेश्वरीं सर्वलोकमहेश्वरीं यथोक्तेन विधानेन यथोक्तेन विधानेन चण्डिकां सुखमाप्स्यसि चण्डिकां सुखमाप्स्यसि श्रीमार्कण्डेयपुराणे श्रीमार्कण्डेयपुराणे वैकृतिकरहस्यं वैकृतिकरहस्यं श्रीजगदम्बार्पणमस्तु श्रीजगदम्बार्पणमस्तु मूर्तिरहस्यं मूर्तिरहस्यम् ॐ नमश्चण्डिकायै ॐ नमः चण्डिकायै ऋषिरुवाच ऋषिरुवाच नन्दा भगवती नाम नन्दा भगवती नाम या भविष्यति नन्दजा या भविष्यति नन्दजा सास्तुता पूजिता ध्याता सास्तुता पूजिता ध्याता वशीकुर्यात् जगत्त्रयम् वशीकुर्यात् जगत्त्रयम् कनकोत्तमकान्तिः कनकोत्तमकान्तिः सा सुकान्तिकनकाम्बरा सासु कान्ति कनकाम्बरा देवी कनकवर्णाभा देवी कनकवर्णाभा कनकोत्तमभूषणा कनकोत्तमभूषणा कमलाङ्कुशपाशाब्जैरलङ्कृतचतुर्भुजा रलङ्कृतचतुर्भुजा इन्दिरा कमला लक्ष्मी इन्दिरा कमला लक्ष्मी सा श्रीरुक्माम्बुजासना सा श्रीरुक्माम्बुजासना या रक्तदन्तिका नाम या रक्तदन्तिका नाम देवी प्रोक्ता मया नघा देवी प्रोक्ता मया नघा तस्या स्वरूपं वक्ष्यामि तस्या स्वरूपं वक्ष्यामि शृणु सर्वभयापहम् शृणु सर्वभयापहम् रक्ताम्बरा रक्तवर्णा रक्ताम्बरा रक्तवर्णा रक्तसर्वाङ्गभूषणा रक्तसर्वाङ्गभूषणा रक्तायुधा रक्तनेत्रा रक्तायुधा रक्तनेत्रा रक्तकेशातिभीषणा रक्तकेशातिभीषणा रक्ततीक्ष्णनखा रक्ता रक्ततीक्ष्णनखा रक्ता दशना रक्तदंष्ट्रिका दशना रक्तदंष्ट्रिका पतिन्नारी वानुरक्ता पतिन्नारी वानुरक्ता देवी भक्तं भजेज्जनम् देवी भक्तं भजेज्जनम् वसुधैव विशाला सा वसुधैव विशाला सा सुमेरुयुगलस्तनी सुमेरुयुगलस्तनी दीर्घौ लम्बावति स्थूलौ दीर्घौ लम्बावति स्थूलौ तावतीव मनोहरौ तावतीव मनोहरौ कर्कशावति कान्तौ तौ कर्कशावति कान्तौ तौ सर्व
सर्वानन्दपयोनिधि सर्वानन्दपयोनिधि भक्तान् सम्पायये देवी भक्तान् सम्पायये देवी सर्वकामदुःखौस्तनौ सर्वकामदुघौस्तनौ खड्गपात्रं च मुसुलल् खड्गपात्रं च मुसुलल् लाङ्गलं च बिभर्ति सा लाङ्गलं च बिभर्ति सा आख्याता रक्तचामुण्डा आख्याता रक्तचामुण्डा देवी योगेश्वरीति च देवी योगेश्वरीति च अनया व्याप्तमखिलन् अनया व्याप्तमखिलं जगत्स्थावरजङ्गमम् जगत्सावरजङ्गमम् इमां यः पूजयैर्भक्त्या इमां यः पूजयेद्भक्त्या सव्याप्नोति चराचरम् सव्याप्नोति चराचरम् अधीतेय इमन्नित्यम् अधीतेय इमं नित्यम् रक्तदन्त्या वपुस्तवम् रक्तदन्त्या वपुस्तवम् तं सा परिचरेत् देवी तं सा परिचरेत् देवी पतिं प्रियमिवाङ्गना पतिं प्रियमिवाङ्गना शाकम्भरी नीलवर्णा शाकम्भरी नीलवर्णा नीलोत्पलविलोचना नीलोत्पलविलोचना गम्भीरनाभिस्त्रिवली गम्भीरनाभिस्त्रिवली विभूषिततनूदरी विभूषिततनूदरी सुकर्कशसमोत्तुङ्ग सुकर्कशसमोत्तुङ्ग वृत्तपीनघनस्तनी वृत्तपीनघनस्तनी मुष्टिं शिलीमुखैः पूर्णन् मुष्टिं शिलीमुखैः पूर्णम् कमलं कमलालया कमलं कमलालया पुष्पपल्लवमूलादि पुष्पपल्लवमूलादि फलाढ्यं शाकसञ्चयम् फलाढ्यं शाकसञ्चयम् काम्यानन्तरसैर्युक्तम् काम्यानन्तरसैर्युक्तम् क्षुत्रुन्मृत्युजरापहम् क्षुत्रुन्मृत्युजरापहम् कार्मुकं च स्फुरकान्ति कार्मुकं च सुरकान्ति बिभर्ति परमेश्वरी बिभर्ति परमेश्वरी शाकम्भरी शताक्षी स्यात् शाकम्भरी शताक्षी स्यात् सैव दुर्गा प्रकीर्तिता सैव दुर्गा प्रकीर्तिता शाकम्भरीं स्तुवन्धायन् शाकम्भरी स्तुवन्ध्यायन् जपन् सम्पूजयन् नमन् जपन् सम्पूजयन् नमन् अक्षय्यमश्नुते शीघ्र अक्षय्यमश्नुते शीघ्र मन्नपानादि सर्वशः मन्नपानादि सर्वशः भीमापि नीलवर्णा सा भीमापि नीलवर्णा सा दंष्ट्रा दशनभासुरा दंष्ट्रादशनभासुरा विशाललोचना नारी विशाललोचना नारी वृत्तपीनघनस्तनी वृत्तपीनघनस्तनी चन्द्रहासं च डमरुं चन्द्रहासं च डमरुं शिरः पात्रं च बिभ्रति शिरः पात्रं च बिभ्रति एकवीराकालरात्रिः एकवीराकालरात्रिः सैवोक्ता कामदास्तुता
भ्रामरीचित्रकान्तिभृत् भ्रामरी चित्रकान्तिभृत् चित्रभ्रमरसङ्काशा चित्रभ्रमरसङ्काशा महामारीति गीयते महामारीति गीयते इत्येतामूर्तयो देव्या इत्येता मूर्तयो देव्या व्याख्याता वसुधाधिपा व्याख्याता वसुधाधिपा जगन्मातुश्चण्डिकाया जगन्मातुश्चण्डिकाया कीर्तिताः कामधेनवः कीर्तिता कामधेनवः इदं रहस्यं परमन् इदं रहस्यं परमन् न वाच्येयस्य कस्यचित् न वाच्यस्य कस्यचित् व्याख्यानं दिव्यमूर्तिना व्याख्यानं दिव्यमूर्तिना मधीष्वावहितस्वयं मधीष्वावहितस्वयं देव्याध्यानन्तवाख्यातन् देव्याध्यानन्तवाख्यातन् गुह्याद्गुह्यतरं महत् गुह्याद्गुह्यतरं महत् तस्मात् सर्वप्रयत्नेन तस्मात् सर्वप्रयत्नेन सर्वकामफलप्रदम् सर्वकामफलप्रदम् श्रीमार्कण्डेयपुराणे श्रीमार्कण्डेयपुराणे खिलांशे मूर्तिरहस्यम् खिलांशे मूर्तिरहस्यम् श्रीजगदम्बार्पणमस्तु।